कि बाउर समैया हो खल जाता हो कि बाउर समैया हो खल जाता हो ऐसन बुझाता हमरो वाह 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 कि बाउर समैया हो खल जाता हो ऐसन बुझाता हमरो कि बाउर समैया हो खल जाता हो ऐसन बुझाता हमरो। औरी का बा कि बुद्धि विचार बदलल जाता संस्कार जी मानो भैले दानो कर तारे अत्याचार जी। वाह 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 मानव में दानव में कौन अंतर बा का दानव का लोग पूछ रहे आ मानव का लोग पूछ नहीं के ना अपना अपना चाल चलन रहन से नाम रखल दानव मानव कि बुद्धि विचार बदलल जाता संस्कार जी मानो भैले दानो कर तारे अत्याचार जी कि ढोंगी पाखंडी सब पूजाता हो कि ढोंगी पाखंडी सब पूजाता हो ऐसन बुझाता हमरो कि बाउर समैया होखल जाता हो ऐसन बुझाता हमरो। औरी का जी कि लोक लाज मिट गईले अरे मिटल जाता शरम कि लोक लाज मिटल जाता लागत नहीं खे शरम आ बढ़ल दुशासन रोज होता चिरहरम कि बढ़ल दुशासन रोज अरे होता चिरहरण। ओबरा द्रौपदी के एक बार में चिरहरण भई रहे कलयुग में आज सोशल मीडिया के माध्यम से ऐसा हो गई बा कि महाराज का गए बनी इंस्टाग्राम पर भी प्यार हो जाता है। आज नहीं प्यार हम ना देख लेनी फेसबुक पर प्यार होता इंस्टाग्राम पर प्यार हो जाता शादियों हो जाता का कहले बनी कि लोग के लाज मिटल जाता लागत नहीं खे शरम अरे बढ़ल दुशासन रोज अरे होता चिरहरण बढ़ल दुशासन रोज होता चिरहरण अरे सब टूटल जाता सब कि सब छूटल जाता नेह नाता हो। पहले नेह नाता लोग बुझत रहे पहले भवे भसुर सब बुझे लोग बुझे भाई बहन के प्रेम लोग बुझे लेकिन ये बेरा बहनिया रील बनावती है तो भैया कहता कि वाह वाह एकदम निमन बा तन के बराबर हिला दे तन और हिला दे बहुत अच्छा बा। भासुर के संग केक कटाता है भाई केक छोड़ी ना ओने से कैरम बोर्ड खेले खाती भवे बढ़ जेते से बसुर मरले बनी तहरा गोटी के मार देले बनी ठा दे मतलब वो कहती है कि मारी ना है ना भीतर चल जाओ ई कलयुग हो लाज शर्म रा गइल बा का कहले बनी कि सब टूटल जाता नेह नाता हो ऐसन बुझाता हमरो कि बाउर समैया होखल जाता हो ऐसन बुझाता हमरो। और का अरे होखता दुगोला जहावा अरे भीड़ होता भारी अमाजा खूब आवता जब होता गारागारी माजा खूब आवता जब होता गारागारी। ए बेरा फेसबुक पर बाप रे बाप ओकरा माई बहन के एकदम माने बेटी से लेके अभी जौन जामल बिया वहू बेटी के दुगोला में तार देता रस। बताई पैसा खाती माने ए बेरा दुगोला में का नहीं के ओकर तो जे करावता उहो दोषी बा। जी
तो हुखता दुगोला जहवा अरे भीड़ होता भारी। अरे माजा खूब आवता जब होता गारागारी। माजा खूब आवता जब होता गारागारी। तो मर्द तो गारागारी करत तो उ ठीक बा। एबरा मेहरारुओ बेआस होके गारागारी करत रिसन। बाप रे बाप लाठी लेके जाती है, कहते तेरा मुंह में हई बांस हुर दी। हाय रे जमाना का कहले बानी। तो ये हम कहे कि लोगवा का तनिको ना बुझाता हो। जहाँ दुगोला में गारागारी होता का ब्यास के माई बहन बैठे आइल बिया, ना ओ ब्यास के माई बैठन बिया कि राउर माई बहन बैठल बिया पर विचार करी। दुगोला गारागारी गोरावो तरह से गा लेबे दी आ सवेरे पैसा के बेरी जाके लुका जाइए, आराम से गाड़ी धो के चल जाइलो। लेकिन क्या कहले बनी, समाज बिगड़ता रोबो बिगड़ल जाता नहीं। ए महाराज लास्ट भाव बा कि भइले अत्याचारी हवा। का कहले बानी कि भइले अत्याचारी हवा। अरे कुछ साधी और संत हो, कुछ साधुओ संत अत्याचारी दुराचारी बलात्कारी सभे ना। अगर सभे जब एक हो जाई तो ई धरती माने धस ना जेती। कुछ लोग बात तो वही अड़ल बा कि भइले दुराचारी हवा। अरे साधु और संत हो, लागता की धरती के होई अब अंत हो। लागता की धरती के होई अब अंत हो। तो कहेले राजदेव ना कहता हो, चाहे कहले धुरंधर ना कहता हो। ऐसन बुझाता हमरो हो कि बाउर समैया हो खल जाता हो। ऐसन बुझाता हमरो। साफ एकदम पूरा बाबा रुआ तो एकदम तहलका मचा देनी है।